त जय जोहार संगवारी हो, त हमन निकले रहेन कुटरनाला जाए बर, और देख सकत हा रास्ता म निकले के पहिली हमन के गाड़ी होगे खराब, और हमन ह परेशान होगे रहेन गाड़ी ला बनात बनात। गाड़ी ह चालू होके नाम ही नहीं लीस, और हमन होगे रहेन परेशान। त मोला लगिस कि वीडियो बना लिया जाए, और देख सकत हा मोर भाई गाड़ी स्टार्ट करत हे, और गाड़ी ह स्टार्ट होबे नहीं करिस, और मैं पकड़ लेथव मोबाइल और वीडियो बनाए के चालू कर देथव, काबर कि मोला वीडियो बनाना बहुत ज़्यादा ही पसंद है। और देख सकत हव चालू तो होइस नहीं है, लेकिन वो बेचारा चालू कर करके परेशान होइस। फिर गाड़ी लेगथन मैकेनिक करा, काबर कि हमर पास कुछ ऑप्शन नहीं रहिस हे, जेला हमन रेंगत रेंगत पूरा गएन मैकेनिक के दुकान तक। और ये देख सकत ह हम मैकेनिक के पास पहुंच गएन, और गाड़ी में बहुत ही ज़्यादा खराबी रहिस हे, जेमा हमन ला इंजन ला खोले बर बोलिस। त हमन बोलेन पैसा तो रखे नहीं रहेन, जेमा हमर दोस्त बकरे रहिस पैसा, ओकर पैसा ला करवाएन खाली, और हमन एंजॉय करत। और देख सकत ह ते टूरा ला, जेकरा पाथे ओकरा वो गंदा काम करे के चालू कर देथे, जेमा हमन ला नशा पानी से बहुत ही दिक्कत होथे। तो हमन तो ये सब चीज़ करन नहीं, लेकिन हमन फिर निकल जाथन अपन मंजिल की तरफ। और देख सकत ह संगवारी हो नज़ारा ला, क्या ही खूबसूरत नज़ारा है। और पूरा रास्ता ला तो आप मन देखत ही हो, पूरा मौसम भी अच्छा है और पानी तो गिर गे रिहिस पहली से, लेकिन अच्छा के बात है जो अभी पानी गिरत नहीं है। और देख सकत ह तीनों टूरा मन ला सेल्फी देखत देखत अपन थोथना ला दिखात हन। और देख सकत ह पीछू के नज़ारा, जो मौसम भी बहुत जबरदस्त है और पूरा बादल छाए हुए हवय। और हमन चलत हन अपन मंजिल की तरफ, और रास्ता में बहुत ज़्यादा हवा गर्रा करत है, ओकर बावजूद भी हमन बनात हन वीडियो, काबर कि हमन ला बहुत ही ज़्यादा मजा आथे। और देख सकत ह गाँव के मन ला, सब गांव के मन लकड़ी वकड़ी लात हे जंगल से, जहां हमन अभी जात हन वहीं से ही लात हे। और देख सकत ह जो पहिली पानी गिरे रहिस हे ओकर नज़ारा, पूरा गड्ढा में पानी भरे भरे हवय। और हमन तो जाना ही है हमन ला, ओकर बावजूद भी हमन जात हन, काबर कि हमन ला तो एंजॉय ही करना हवय। और देख सकत ह पूरा नज़ारा ला। त संगवारी हो, जेमन कभू आए नहीं होहा, वो जरूर आहा, काबर कि नज़ारा तो बहुत अच्छा ही हवय। ओकर साथ में जहाँ मैं जात हूँ कुटरनाला, वहाँ का नज़ारा तो अउ एकर से भी बेहतरीन हवय। आप मन ला ऐसे लगही कि हमन अलग दुनिया में आ गए। और देख सकत ह हमन फिर से सेल्फी लेते हुए अपन नज़ारा ल दिखात हन। और गाड़ी ला चलाए बर दिक्कत तो जात हे, ओकर बावजूद भी हमन पेलात हन रास्ता म, काबर कि रास्ता तो तुमन पूरा देखत होहा, पूरा कितना ही ज़्यादा खराब है। ओकर बावजूद भी हमर जो ड्राइवर है वो बहुत ही खतरनाक ड्राइवर हरे, जेती पाथे ओती पेला देथे। और देख सकत ह जंगल से लकड़ी लात हे भाई मन ह, और रास्ता तो खराब है, लेकिन अब का करबे, हमन ला मजबूरी म जाए बर लगत हे। कुछ दूर अउ बचे हवय, जहां हमन गाड़ी ला पार्किंग करबो। और देख सकत हे, जगह में पहुंच गन, पूरा आदमी मन पहुंचे हुए हवय। और पार्किंग करके कम से कम 200-300 मीटर रेंगे बर लगथे अंदर साइड। तो अब हमन निकल गे हन अंदर जाए बर। और देख सकत हो, पूरा गाड़ी के पार्किंग होए हे और बहुत ही ज़्यादा मजा आने वाला हवय। और ए हरे अंदर जाए के रास्ता, देख सकत हो मोर दोस्त मन ला पथरा ले कूद काद के जात हवय और अंदर घुसत हे। और देख सकत हव पूरा पेड़ पौधा, और देख सकत हव टेटका ला संगवारी हो कैसे दिखत हे, ऐसना टेटका तुमन देखे ही नहीं होहा। तो चलथन आगे, फिर का होथे देखथन। और एक ठो टेटका हे, ओकर बच्चा हरे लगत हे। तो अब हमन देख सकत हो मोला, मैं भी निकल गया हूँ वीडियो बनात बनात अपन मंजिल की तरफ। त मोरो थोथना ला दिखाना तो बनथे ना संगवारी हो। त चलथन फिर अब आगे का होथे दिखाथन तुमन ला नज़ारा। और देख सकत हव आगे बढ़त हवन, और बढ़ते साथ साथ तो पूरा पथरा वथरा तो बहुत ज़्यादा ही हवय एती, जहाँ गिरे के भी डर रहिथे और ऊपर से पानी भी गिरे हवय। और फिर चलथन आगे, फिर देखथन एदे मोर सेल्फी वाला पोज। अब तुमन ला बहुत ही अच्छा नज़ारा दिखाने वाला है। देख सकत हव पूरा पानी जहाँ से भागत हे वहाँ के नज़ारा हरे। और ये पानी के जो साइड है वहाँ से एक रास्ता कटे हुए हवय, त हमन ला वही पानी ला पार करके हमन ला जाना पड़ही संगवारी हो। त देख सकत हवा ये मोर भाई मन निकल गए अपन मंजिल की तरफ, और मैं तो बनाए बर धर ले हव वीडियो, काबर कि मोला बहुत ज़्यादा दिक्कत होत हवय, काबर कि आगे पथरा वथरा भी हवय। और एक देख सकत हव पूरा जो माहौल है ये संगवारी हो, जो मछली दिख गई हमन ला। अब हमन ला पानी से क्रॉस होके जाए बर लगही, त मैं पैंट ला मोड़ लेथव, काबर कि अभी पूरा भींगने वाला हवा। अब देखथन का होथे, और वैसे भी तो पूरा पथरा वथरा और पानी वानी भी भरे हुए हवय, तो फिर चप्पल भी मोर टूट गए संगवारी हो, जेमा फिसले के बहुत ज़्यादा ही डर है। तो मैं अपन देख सकत हव पूरा हाथ वाथ गोड़ एती ओती कर कुरी के जैसे तैसे करके पार करत हवा, और बहुत ही ज़्यादा मजा आत हे मोला। तुमन अगर सूखा टाइम म आहा, त ये सब चीज ला झेले बर नहीं लगय, काबर कि हमन पानी के समय म आए हन, जेमा पानी भागत हे ऊपर से, और नज़ारा भी वैसे हमन देखे म मिलही। अगर तुमन गर्मी म आहा, तो नज़ारा नहीं पावा। तो देख सकत हव, मैं तो पार कर डरे, और अभी मोर दोस्त बचे हवय, जोला पार करना है, और मोबाइल पकड़े हे वही हा। त देखथन, मोर मोबाइल के साथ साथ मोला भी डर है कि मोर मोबाइल पानी में गिरही मत करके, और ये देव भी पार कर डारिस। अब बढ़थन आगे की तरफ। अब चलथन आगे की तरफ और मोर पैंट ला सीधा कर लेथन, काबर कि पैंट ला मोड़े रहे पानी म। और देख सकत हा सेल्फी बना के बढ़थन आगे की तरफ। और देख सकत हा दोस्त मन भी बहुत ज्यादा खुश हे कि बहुत दिन बाद कुटन नाला आए हन करके। और जो नजारा हे संगवारी हो, ओला भी हमन देखना हे, एक्साइटेड हे। तो हमन ला बहुत ही ज्यादा अभी तो ऐसे एक्साइटेड हवय, पर जाए के बाद म और ज्यादा एक्साइटेड हो जाबो। और देख सकत हा एक्साइटेड के घड़ी आ गे हवय। और पूरा जो ऊपर में जो पहाड़ हे, वहां से आदमी मन कूदथे। और देख सकत हा चघे हे टूरा मन हा, और अभी हमन ला भी कूदना हे वहां से ऊपर से, काबर कि यही तो मजा हे कुटन नाला के। और देख सकत हा पूरा ऐसे लगत हे जैसे वॉलपेपर म के अंदर आ गे हन, और बहुत ही ज्यादा मजा आथे। और देख सकत हा पूरा लइका पिचका सब पहुंचे हुए हवय, और सब जति पाथे ओति कूदत हे। और गड्ढा तो बहुत ज्यादा हे संगवारी हो, काबर कि आज तक कोई नाप नहीं सके हे। और देख सकत हा कुकुर मन भी पहुंचे हुए हवय, कुछ खाना पाना मिल जाही करके। और हमन कुकुर ला मारते हुए बढ़थन आगे। और ये देख सकत हा पूरा लइका मन देबे कूदने वाला हवय और बहुत ही ज्यादा मजा लेत हवय। त संगवारी हो, आप मन भी आहा और बहुत ही ज्यादा मजा आही और मजा भी करहा। और देख सकत हा, ये कूद दिस और बहुत ही ज्यादा एक्साइटेड हे टूरा मन ह। और अभी हमन भी एक्साइटेड हन कि अभी हमन ला भी नहाना हे ऐसे करके। तो फिर नजारा ला देख लेवा संगवारी हो, ये ऊपर के नजारा हरे। और ये तो सब चघे हुए हवय, जेमन ऊपर से अभी कूदने वाला हवय। यहाँ एक चीज के खतरा हे संगवारी हो, यहाँ मधुमक्खी के छत्ता बहुत ज्यादा हवय। और अब ऊपर से जो कूदथे तो ओकर झनक में मधुमक्खी ह उड़े चालू कर देथे, चाबे के चालू कर देथे। तो हमन ला ये सब चीज से बच के रहना हवय। और ये देख सकत हा जो पानी आत हवय, वही के नजारा हरे। तो अब ये देख सकत संगवारी हो, कूदने वाला हे, लेकिन ये कूद कूद के हमन ला ऐसे दिखाथे और कूदय तो नहीं संगवारी हो। तो देखथन कूदथे कि नहीं कूदय। तो देख सकत संगवारी हो, कूदिस तो नहीं हे, पर अब हमन लेथन नजारा। अब हमन तो कूदन तो नहीं संगवारी हो, काबर कि हमन सिर्फ घूमे बर आए हवन। और ये देख सकत हा, ई मन नहाथन हमन छोटे झरना म, काबर कि हमन ला बहुत ज्यादा ही डर लगथे ऊपर से कूदे बर। और नीचे कतना गड्ढा हे, का हेवय, वो तो पता नहीं हे। ओकर बावजूद भी सब नहाथे और मजा लेथे। तो मोर संगवारी एक झन कपड़ा खोल डारे कूदे बर, और देख सकत हे पोज मार के कूदने वाला हेवय। तो संगवारी हो, कूदे के बाद त चला रखथन वीडियो ला, फिर अगले वीडियो में मिलथन। बाय बाय।